सबो भाषा हावय लगभग ओमा, यहाँ तक कि दूसर देश के भाषा नेपाली घलो हावय, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा का ऑप्शन नहीं है ओमे। जब भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आथे आवेदन दे बर, कलेक्टर आज तक नहीं मिले हे। शामिल करे बर हमन आए रहेन, ओमा शामिल करे जाए कहिके, काबर छत्तीसगढ़ी भाखा ला शामिल नहीं करही तो छत्तीसगढ़ में काला करही? छत्तीसगढ़िया नेता मन भी हैं, विधायक मन भी हैं, त आप मन ला लगे नहीं कि आठवीं अनुसूची में अपन भाषा जुड़वाए के भी बात कर लेन? मुंह एकर सेती सिलाए हे कि ओमन हा अपन राज्य में नहीं, दिल्ली के केंद्र से ओमन चलत हवे। छत्तीसगढ़ महतारी के बैनर पोस्टर में फोटो लगाथे, ओकर जीते के बाद वो फोटो ला गायब कर देथे। देखत देखत हमर बूढ़ा तरिया नाम ला बदल दिस, देखत देखत तेलीबांधा के नाम ला बदल दिस, देखत देखत कटोरा तालाब के नाम ला बदल दिस। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जो आज क्षेत्रीयतावाद ला उठावत हे लगातार अउ ओमा आवेदन देवत हन, लेकिन आज तक मोहसड्डू के एक बंजर पारा बस्ती हे, तेकर घर टूटत हे। आए दिन हमर छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होथे। मंदिर के नाम ला बदल दी, कभू जगह के नाम ला बदल दी, आज छत्तीसगढ़ के भाषा ल तको बदलत हवय। नेपाली भाषा लगा, छत्तीसगढ़ में नेपाली भाषा के जरूरत हे का? छत्तीसगढ़ राज्य म जनगणना चालू हो गे हे। आप बता दन, जब ले भारत म जनगणना स्टार्ट होए रहिस हे, ओकर बाद ले 16वां बार अउ आजादी के बाद ले ए साल ह छठवां बार होही, जब जनगणना होत हे। आखिरी बार सन 2011 म जनगणना होए रहिस हे। एकर बाद छत्तीसगढ़ राज्य म का का मांग उठत हे, वो बात ला आप मन जानना जरूरी हे। अभी हमर संग म छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के लोगन मन खड़े हे, ओमन जानबो के ए बार जनगणना होथे, एमा एमन ला का दिक्कत आथे, का समस्या आथे, पूरा बात जाने के प्रयास करबो। अभी भैया मौजूद, भैया थोड़कन संक्षेप में बता दे कि आखिर जनगणना में का का परेशानी आथे। अभी जेन यहाँ जनगणना नीति लागू हे, अभी जनगणना होना हे, केंद्र सरकार के आदेश में राज्य सरकार ला निर्देश करे गे हे, लेकिन ओमा हमन देखेन पोर्टल में जाके तो सबो भाषा हावय लगभग ओमा, यहाँ तक कि दूसर देश के भाषा नेपाली घलो हावय, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा का ऑप्शन नहीं है ओमे। अउ छत्तीसगढ़ में हमन खुदे ये भाजपा सरकार हा, बीच में अउ मतलब कतका झन बोलने वाला है कि एमन कराए रहिस, सर्वे कराए रहिस हे, तो 67% यहाँ छत्तीसगढ़ी भाखा बोलने वाला है, 3% हिंदी भाषी हवय, अउ बाकी सरगुजिया, गोंड़ी, हल्बी ऐसे बोलने वाला हवय। तो जब छत्तीसगढ़ राज्य हा छत्तीसगढ़िया मन के हिसाब से ही, छत्तीसगढ़ी भाखा के हिसाब से भाषावार राज्य रचना यहाँ होवत ना, वो हिसाब से छत्तीसगढ़ बने। अउ जनगणना में छत्तीसगढ़ी भाषा ही नहीं रही, तो यहाँ के रहवासी मन कैसे अपन जनगणना के जानकारी ला ओमा दिही? अभी बात करे आ रहे हो तो का कहिस यहाँ के जो, कौन आ रहिस, अधिकारी कौन आ रहिस बात करे बर? एसडीएम आ रहिस भैया। का कहिस फिर वो? अरे का कही भैया, हमेशा वही, कभी नहीं मिला कलेक्टर साहब, तो छत्तीसगढ़िया मन बने नहीं है। जब भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आथे आवेदन दे बर, कलेक्टर आज तक नहीं मिले हे। अउ आज तक हमन आवेदन दे हन, पता नहीं ओकर सुनवाई होथे कि नहीं, मोला तो लगथे कचरा के डब्बा में डाल देथे भैया, है ना। अउ बोलथे कि हमन एकर सुनवाई बर आप मन ला बुलाबो, आप मन ला फोन करबो, लेकिन कोई ला फोन करे जी? हमर पदाधिकारी ला आज तक नहीं करे होही शायद, आज तक नहीं करे। हमन बार बार आवेदन दे आयन, अउ आज तो जनगणना में के लिए हमन शामिल करे बर हमन आए रहेन, ओमा शामिल करे जाए कहिके, काबर छत्तीसगढ़ी भाखा ला शामिल नहीं करही तो छत्तीसगढ़ में काला करही? ओड़िया में ओड़िया भाषा करत हे, यहाँ तो नेपाली भाषा भी आ गे हे, है ना? मतलब हर राज्य में अपन अपन भाषा ला ओमा शामिल करत हे, लेकिन छत्तीसगढ़ में काबर नहीं? यहाँ जो है 97% छत्तीसगढ़िया रहथे, लेकिन छत्तीसगढ़ी भाखा ला एमन दबाए के पूरा प्रयास करथे। ये मैं पूछना चाहता हूँ, सिर्फ छत्तीसगढ़िया बात सिर्फ जब कब बनथे यहाँ? वोट के समय, मैं तुहरे बेटा हूँ, तुहरे दुलरवा हूँ, बाकी टाइम भुला जाथे। छत्तीसगढ़ महतारी के बैनर पोस्टर में फोटो लगाथे, ओकर जीते के बाद वो फोटो ला गायब कर देथे। सिर्फ अपमान करथे, ये दोहरा चरित्र चलथे ये दोनों पार्टी, ये कांग्रेस अउ भाजपा। मैं एक झिन ला नहीं बोलत हूँ, मैं यहाँ वो भाषण मारने नहीं आया, जो हकीकत है तेला मैं बताए आया हूँ। आए दिन पुरखा मन के शोषण करे जाथे, अपमान करे जाथे। देखत देखत हमर बूढ़ा तरिया नाम ला बदल दिस, देखत देखत तेलीबांधा के नाम ला बदल दिस, देखत देखत कटोरा तालाब के नाम ला बदल दिस। अउ कतका अपमान करू छत्तीसगढ़िया के? अउ धन्य धन्य छत्तीसगढ़िया मन इतना अपमान ला सहे जात हे। हमर पुरखा हमला पैदा करे हे, लेकिन ओकरे अपमान करे जाथे, वो हमन सहत हन। मात्र एक संगठन है छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जो एकर लिए आवेदन निवेदन सब करथे, लेकिन हमू मन ओ पुरखा हमला जन्म दे हे, गुरु घासीदास बाबा हा, ओकरे रद्दा में आज हमन शांतिपूर्वक एक आवेदन सौंपे हन। नहीं मानही तो हमन ला गुरु बालक दास भी बने लगही, शहीद वीर नारायण सिंह बने लगही, गुंडाधुर भी बने लगही। यदि नहीं मानही त हमन एक शांतिपूर्वक आवेदन दे हन। अभी तो अउ रहे बाल, ये मोहसड्डू के वाली बात है, दो आवेदन दे हन हमन। घर टूटत हे भाई, बंजर पारा, मोहसड्डू के एक बंजर पारा बस्ती है, तेकर घर टूटत हे। आए दिन हमर छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होथे। अउ बंजर पारा में बोलत हे कि चौड़ीकरण होही रोड हा। मतलब का जरूरत पड़ गे भैया वो रोड ला? यदि तोला रोड में यदि करना है तो भीड़ तो यहाँ लगथे सदर बाजार में, वहाँ घर ला टोर, तब हम जानबो। लेकिन गरीब जनता के घर ला टोरे बर ये सरकार आगू है। अउ धन्य धन्य हमर छत्तीसगढ़िया मन सोए मरे पड़े हन। कब जागहू छत्तीसगढ़िया मन? अउ टोरना ही चाहत रहता तुमन, तो तुमन आवाज काबर दे हो? आवाज दे हा तो वो गरीब जनता मन अपन नून मिर्चा में खा के घर ल बनाए, पैसा मिला के, आवास में पैसा मिला के वो घर ल बनाए, अउ अब बना डारे हे तो तुमन टोरना चाहत हो। ये दोनों षड्यंत्र करके, ये दोनों भाजपा और कांग्रेस सिर्फ छत्तीसगढ़िया मन ला दबाए के यहाँ प्रयास करत हे। अब छत्तीसगढ़िया जनता जाग गे अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी निकल भी गे हे। एक एक छत्तीसगढ़िया ला जगावत हे। जब तक नहीं जागी, हमन थकने वाला नहीं हन। आज नहीं तो कल, परसों बिल्कुल जागी छत्तीसगढ़िया मन। अभी यहाँ जो है विधानसभा जब होथे, बजट सत्र बैठथे, त छत्तीसगढ़िया नेता मन भी हैं, विधायक मन भी हैं, त आप मन लगे नहीं कि आठवीं अनुसूची में अपन भाषा जुड़वाए के भी बात कर लन? काहे बाकी राज्य में होथे, गुजरात वाला मन कथे गुजराती ला जोड़ देवो, बिहारी वाला मन कथे बिहारी भोजपुरी ला जोड़ देवो कथे मन, तो छत्तीसगढ़िया में का दिक्कत है? 90 विधानसभा हवे, जेमा 80 विधायक तो छत्तीसगढ़िया है। अउ 80 विधायक छत्तीसगढ़िया है, लेकिन ओका मन के मुंह एकर सेती सिला है कि ओ मन हा अपन राज्य में नहीं, दिल्ली के केंद्र से ओमन चलत हवे। अउ अलग-अलग राज्य के अलग-अलग जो अपन बोली भाखा जो मंत्री मन हवे, अपन राज्य के बोली भाखा ला बढ़ावत है। लेकिन पता नहीं छत्तीसगढ़ में 90 विधानसभा में 80 विधायक तो छत्तीसगढ़िया होके अपन बोली भाखा के बात भी नहीं कर सकत है, लेकिन वोट मांगे बर आथे तो छत्तीसगढ़ी परदेसिया मन छत्तीसगढ़ी भाषा में बात करते हैं कि मोला वोट दे दे दाई, नोनी, ऐसे कही के, मतलब अपन हमर महतारी भाखा में बात करथे। लेकिन जब यही महतारी भाखा ला सम्मान दे के बारी आथे, तो विधानसभा काबर गुमसुम हो जाथे, काबर शांत हो जाथे? आज हमन ह दो ठो आवेदन दे हन, जनगणना में हमर छत्तीसगढ़ी भाखा ला काबर एमा शामिल नहीं करे हे, अउ आठवीं अनुसूची में अभी तक के महतारी भाखा ला काबर शामिल नहीं करे हवे? बड़ा दुख लगथे। आन आन राज्य के, जैसे गुजरात के गुजराती भाषा है, महाराष्ट्र के मराठी भाषा है, अउ ओड़िया भाषा है, नेपाली भाषा है, ए मन ला लेवत है, लेकिन छत्तीसगढ़ी भाखा ल काबर? आज 3.5 करोड़ छत्तीसगढ़िया भाई बहनी मन हाबे, ओला महतारी भाखा ला ओ चीज में काबर नहीं लेवत है? अउ लगातार हमन ए सब चीज में आवेदन देवत हन सरकार ला, कलेक्टर साहब ला आवेदन देवत हन, लेकिन पता नहीं कलेक्टर साहब अभी तक 11 साल से हमन बूता करत हन संगठन में, अउ हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी जो आज क्षेत्रीयतावाद ला उठावत है लगातार, अउ ओमा आवेदन देवत हन, लेकिन आज तक वो आवेदन के रिजल्ट हमन ला बताए नहीं। ओमा मोबाइल नंबर भी लिखाए थे, साइन भी हो रहे थे, पता भी हो रहे थे। हाँ, लेकिन अगर ओला पकड़ना है तो वो चिट्ठी ली निकाली अउ पता ल देख के घर में पहुंच जाथे कि फलाना। अभी अमित बघेल जी जब महतारी भाखा के लिए जब बोले रहिसे तो हर एक सेनानी मन घर घर में घुस घुस के पूछे, "कहाँ है अमित बघेल, कहाँ है अमित बघेल?" पूरा सेनानी मन बोले है कि "मैं हरव अमित बघेल, लेग मोला जेल।" लेकिन का ऐसे ये मन छत्तीसगढ़िया सम्मान दिही कि नहीं दिही, छत्तीसगढ़िया मन ला सम्मान दिही कि नहीं दिही? हमर पुरखा मन जब छत्तीसगढ़ नहीं बने रहिसे, लेकिन यहाँ के छत्तीसगढ़ी बोली भाखा एक अलग दर्शात रहिसे। लक्ष्मण मस्तुरिया जी, ताराचंद साहू जी छत्तीसगढ़ी भाखा ला आठवीं अनुसूची में लो, ऐसे बोल के आंदोलन भी करे हाबे। अउ वही आंदोलन ला लेके हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी लेके चलत हन। अब आने वाला समय में 2028 में, अभी बिरगांव के नगर निगम चुनाव में ये मन ला बता दी कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी अब बुता का करत हवे। बिल्कुल, आप मन के आगे का रुख होही, तेला बस बताइए संक्षेप में थोड़कन। और तू भी बताइए कि आगे जो आप मन मांग करत हो, वो कंप्लीट नहीं होइस, आप मन के पक्ष में निष्कर्ष नहीं आइस, तो का रही आप मन के आगे के रुख? देखो, आगे के चर्चा, अगर हमर मांग पूरा नहीं होइस हे, तब बाकी प्रदेश पदाधिकारी मन बताही, लेकिन ये बहुत बड़े टेक्निकल बात हरे। जेन छत्तीसगढ़ में हम रहत हन, जहाँ 3.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी भाषा के प्रयोग करत हे, ओकर छत्तीसगढ़ के जनगणना पोर्टल में छत्तीसगढ़ी भाषा नहीं दर्शाए गए हे, जबकि छत्तीसगढ़ी भाषा बहुत प्राचीन भाषा हरे, पुराना भाषा हरे। आप देखू, दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर में जाके 1703 में वहाँ के शिलालेख में हमर छत्तीसगढ़ी भाषा के प्रयोग होए हे। 1885 में हमर हिंदी से पहली छत्तीसगढ़ी व्याकरण निकल गए हे। हिंदी व्याकरण नहीं निकले रहिस, ओकर पहली छत्तीसगढ़ी व्याकरण निकल गए हे। अउ हमर छत्तीसगढ़ी भाषा के साहित्य ला तीन युग में बांटे गए हे। कोई ल पता नहीं हो, यहाँ सत्ता में बैठा सरकार ला तको नहीं पता होही। तीन युग में बांटे गए हे, गाथा युग, प्राचीन युग, आधुनिक युग। ओकर बावजूद भी छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला दोयम दर्जा में रखे जाथे। बहुत बड़े दुर्भाग्यपूर्ण बात हरे। कहीं ना कहीं हमर मन तो कभी मंदिर के नाम ला बदल दी, कभू जगह के नाम ला बदल दी, आज छत्तीसगढ़ के भाषा ल तको बदलत हवय। नेपाली भाषा ल लगा, छत्तीसगढ़ में नेपाली भाषा के जरूरत हे का? छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया भाषा के जरूरत हे। छत्तीसगढ़ में सबो झन छत्तीसगढ़िया भाषा ल समझथे, ना कि बाहर प्रांत के भाषा ल समझथे। अगर अइसन जनगणना के पोर्टल में छत्तीसगढ़ी भाषा ला नइ शामिल करे जाही, त बहुत बड़े दुर्भाग्यपूर्ण बात हरे छत्तीसगढ़िया मन बर। अउ अगर नइ करही, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा एक तो शांति दल हे, एक तो क्रांति दल हे, लेकिन भाषा बर क्रांति के जरूरत पड़ही त क्रांति करे बर तको तैयार हन। जोहार छत्तीसगढ़। आप मन देखे कोन प्रकार ले जो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन जो एक बात साफ कर दीन हे कि अगर जनगणना में जो है अगर कोनो भी प्रकार छत्तीसगढ़ी भाषा ला शामिल नहीं करे गिस, त एकर परिणाम जो है आप मन ला देखे ला मिली। बाकी आप मन बताओ, ये पूरा खबर में आप मन के का राय है, कमेंट बॉक्स में। इस खबर बने रहो सीजी भास्कर के साथ।